की शादी है, आज मोए दद्दा की शादी है। का रे बिटिया इटिया देखी नहीं है, कौन गाँव जाने तुम ऐसा आए हो नचन पहले लगे। आज मोए दद्दा की शादी है, आज मोए दद्दा की शादी है, आज मोए। का होन लगो जी का? तबीयत खराब, दद्दा करवाई दे ब्याह, कर लो तुम। हम ही गंडा से तुम्हारा ब्याह कर एक काम करो, अपनी बहू से करवा दो इनको ब्याह। हमारी बहू तो मर गई। तो फिर मताई से करवा दो इनको, ब्याह करवा दो इनको, तुम आ जाओ ये बराती। हाँ, यार, दद्दा सही। हाँ, हाँ। रुको, रुको। का करो, का ना करो, पूरो जीवन धरो मोरो भाई। मैं कात कोनो 50 ही 60 साल की डोकरिया होती, हैं? वही से ब्याह हो जातो। अरे बड़ेदार, राम राम। अरे राम राम, आओ बैठो पंचू, बैठो। का या बैठे थे? अरे यार, जो आ कही कि अब का करिए, तुमई बताओ, कोनो रिश्तेदारी में होए कछु 50, 60, 55 साल की कोनो, कि कहूँ आए तनक ब्याह की जुगाड़ लगा। अरे तुम्हारे लड़का को ब्याह तो होने ओढ़ के, भाग के होने ब्याह जल्दी। अरे पंचू, मैं लड़का की नोई कर रहा हूँ यार। मैं अपनी कर रहा हूँ, आधी जिंदगी डरी मोरी अबे, हैं? अरे यार, जो बताओ यार, बड़ेदार, तुम्हें शर्म नहीं आवत, बूढ़े हो गए। मरघटा तो तुम कूगा जे, तुम काल के ब्याह करने, लड़का को तो ब्याह नहीं करा, जो सियानो हो। अब मरघटा कैसे, 110 साल की तो मोरी बहू मरी थी, मैं कैसे मरघटा भओ? अबे मैं तो अबे का, वही 40-42 साल। 110 साल की मरी थी। आओ। काय अल्लाह को बता, काम वो कौन पतो नहीं है। भाई, तुम्हारी रिश्तेदारी में होए कोनो 50-55 की तो भाई, दिखाओ भाई, चाहे उल्टे दाम लग जाए। वो जो का है तो लग गओ जो। अरे जो कछु नहीं तने से तो लगा गओ तने ऐसे ही। अच्छा। आओ। तो भाई मुश्किल है, को नहीं पूछना, तुम्हें नहीं पूछना, लड़का को सो करवा दे, ओढ़ के। जात कहाँ ते तुम? अरे मैं तेरा गाँव को तो जात तो। अबेर हो रही जाते तना। आओ जात हमें अभी। आओ, आओ, अबेर हो रही, जाओ, नेंगो। मैं तो गाँव को जा जात। आओ। बताओ, शर्म नहीं आओ, बूढ़े हो गए, काल पे आओ, तुम्हें आउत है शर्म के नहीं आउत? आओ, तुम्हें नहीं लगत के कोऊ को सुख चैन से हो जाए? आओ, अबे तुम्हारी मर जाती डोकरिया तो पता चलतो जाड़े कैसे कट रहे। ए, ससुर के को पता नहीं है टुल्लू को कहाँ गओ। हैं? भाई, फिरत हुइए कोनो मोरी के चक्कर में। बाबू सुनो। हो गए बाबू, आओ, मैं क्या दूर हूँ। ऐसो काय कह रहे तुम? तुम कल का कत्ती फोन पे के ब्याह करने पड़ेगा, प्यार करो तो। हाँ, तो देखो तुमने प्यार करो तो शादी तो करने पड़ेगा। हम ना करी शादी आदि, प्यार करो तो को मतलब जो नहीं के ब्याह करिए हम तुमसे। का कह रहे तुम ना करो ब्याह हमसे? हम ना करें। काहे ना करो ब्याह? जब प्यार करो तो जब तो नहीं तुमने कही थी। और ब्याह तो तुम्हें करने ही पड़े, ना करो ना तो हम मर जाएं, जहर खा लेबी, फांसी लगा लेबी। तुम फांसी लगाओ चाहे सेलपास की गोली खाओ, हम ब्याह ना करबी तो ना करबी। बातें तो कितनी मीठी मीठी देते हो और अब कैसे कर रहे ब्याह के टाइम पे? तो फिर ब्याह तो तुम करो ही कोई ना कोई से। तुम्हें जितने पैसे चाहने, जो खर्चा चाहने, वो करवा ना रहे हो तो बताओ, तुम्हें जंगल तंगल घुमा रहे। ऐसा नहीं है, तुम हमसे शादी कर लो। हम नहीं करने ब्याह व्याह, ऐसे कब ब्याह हो, प्यार हो तो ब्याह होगो। ओ शादी तो करने पड़े, अपन खत्म कह रहे थे। देखो, जो दिन बात भई थी हम प्यार की, हमने उस दिन कह दी थी कि हम ब्याह ना करबी, सब कछु करबी। अब तुम का सोच रहे थे, ऐसा नहीं तुम्हें हम छोड़ देबी, तुम्हारे सब सबूत है हमारे पास, ठीक है ना? सबूत धर लो अपने चूल्हे में। हाँ, सबूत बताऊं लगी, इतने रुपया खर्च करवा, कहूँ जो कहूँ वो सब कछु लेवा, ऊ भूल गई। हाँ, तो शादी करवे में का परेशानी है तुम्हें? हमारे जा बाप मताई के होते ब्याह करबी हम। अच्छा, तो प्यार करवे में कौन परेशानी थी, अब ब्याह करवे में तुम्हें आफत पड़ रही। तो हमने कही थी कि तुम हमसे प्यार करो। अच्छा, सही कह रहे तुम। हमारे जा बाप मताई के हम होते ब्याह करबी ना कि तुम्हारे तुम्हें हमारे संगे करने पड़े ब्याह। नहीं करने हमें ब्याह, हटो। तो करने पड़े शादी। और वहाँ पर रही का? हटो। अरे घनसुगा। हाँ। ओ मोरो टुल्लू दिखाना। बोल पाने। अच्छा, मो नहीं बोल पाऊँ। ठीक है, भगवान ऐसे ही गूंगा राखे तोए। मो नहीं बोल पाऊँ। जो कौन को लड़का है? अरे बेटा, ओ बेटा। अरे दद्दा। कौन को आ रहते हैं? ओई को मैं। अच्छा, कौन ओई को? ओई को। अरे बाप को नाव ओई नाव का? हाँ। अच्छा, अच्छा, जो कई मोरो विनोद दिखानो का? तुम्हारा विनोद तो कई कॉलेज जात? हाँ। माँ तो बिटिया ना छेड़त है। अच्छा। हाँ। इस ससुर को जो अब ऐसे छेड़न लगो, अबे ससुर को, बाप को तो छेड़े बाई को ध्यान नहीं देता, अपनो छेड़े बाई में बिदो। मैं आऊँ दे, मैं देखत हऊँ, मैं देखत तो, हाँ। हाँ टुल्लू, दद्दा कहाँ गए? पता नहीं है। पता नहीं है। जर्दा खा ले पहले। पता नहीं है। पढ़बे लिखबे की कई तो सुनत नहीं है। तो ना पीछे कहूँ ना कछु। फैता फैनो कहाँ है? पता नहीं है। हैं, और ये सुबह से का? हाँ, हाँ। हाँ, हाँ। अरे विनोद, अरे विनोद, अच्छा, ये तेरे लमटेरा हो रहा है भोले बप्पा के। अरे तैं बनरा गबवा दे रे मोरे। दद्दा तो सामने ही आई, इतना सियान हो गो मैं, तो ही बनरा गबवा दूं मैं। मोरा ब्याह की देख ही रहो कि मैं जवान जवान हो गो, 22-23 साल को। अरे आओ तो आज एक उसो, का तो के ना हो तब बिटिया देख लो मलया की। हमें ही देखना होता कि मोनी खिना है। ए बेटा, तोरे लाने नोई कात, मैं कात के मैं देख लूं, तो ही पहले मताई आ जाए। तुम अपने मन से कहो नहीं, शर्म नहीं लगी अपने मन से लोग कहो? काहे बेटा? 60-65 साल के हो, तुम्हें अपनो ब्याह करवाना, मोरो नहीं दिखा रहो। अरे बेटा, अब जो बताओ, पहले तना जैसा घर में को है ही नहीं है, को तुम्हारी सब कछु देखे है। तबीयत तो तुम्हारी खराब है, बताओ, मरघटा कूका दे रहे हो तुम, काहे के ब्याह करवाने? अरे अब कछु नहीं है, तबीयत तो सही जब ही होने, जब ब्याह होने मोय लगा। अच्छा, ब्याह ना हो तो तबीयत सही नहीं होने। देख ले, कौन करी धरी होए भाई, लेकिन चाहने है, चाहे एक आध बाल बच्चो होए संगे। कौन डॉक्टर ने बताओ तुम्हें जो कि ब्याह हुए जब तबीयत सही हुए? अरे बंगाली डॉक्टर कात तो, अपनी हित की बात है कात तो। तो कहाँ करवाना मदद तो ब्याह, मो तो ब्याह नहीं होता, ब्याह को करत? अरे देख तो रे, संसार में का कमियां है का? देख तनक चल फेर के। ठीक है, हम रात फिरवाए, फिर तो का है, कहूँ ना कहूँ मिल ही जे है। अरे रात रात नहीं फिरवाने, कोनो बिटिया देख। ठीक है, तो मैं जाओ, और जो लग का देखो कि तो बहुत लगो मूड़ पहाड़ा है, जब ही मिटने, जब ब्याह होने। अच्छा, बिना ब्याह के नहीं मिट रहा? हाँ, नहीं, मैं भग भाई, मैं तो भगो जात भाई घर से, नहीं तो देख भाई, देखते, देख कहूँ, हाँ, बता दो मैंने तोसे, आओ, आओ। ते देख मोरे ऊपर ज्यादा जे आँखी ना दिखाइए, बता। टुल्लू है तो टुल्लू के ना पढ़वे लिखवे भेजो तुम। ना को कछु काम ना देखो को, और ना भलाए पे रहा। तुम ब्याह दिखान ले, ब्याह करवा लो, ब्याह। अरे मैं मताई नहीं हूँ, तो सब बर्बाद हो जा, तो इससे पहले। तो अच्छा लगा, मोरे सामने ब्याह हो गए। काहे अबे मैं कहा हूँ, देख तो अबे बढ़िया मोरे में का कमियाँ है अबे बता, हैं? हाथ गोड़े जाओ कितने हुआ है, आओ, और कहाँ जाने आओ का? चलो, चलो, हम करवाए ब्याह तुम्हारा। काहे अबे मोय then कौन अबे? देख तो, अबे मैं हूँ सही। चिट्ट कोट को लगाओ, चश्मा चिट्ट कोट को, जो नहीं है लगाया, बैठो, हम बारात लवाए ले आई, बैठो। ओ टुल्लू, ना है आते हैं, इते बैठ। टुल्लू, बैठ रहे थे, दद्दा की बारात है, चलने भाई अपन। इते आते हैं, दूर हैं। इते बैठ गयो। यार, तबीयत खराब अच्छी भाई है इनकी। अरे रे, जैसे सिया, मुँह लगा दवाई की, ये छोड़ गो। काहे मोय कछु लगुआ है, मोय लगो कछु। आओ, वो तो ऐसे ही ड्रामा करने, जब लो ब्याह नहीं हो जाने मोरो। आओ, आओ, मोय तो औकात के ऐसा ही जा, तूफान को अमिताभ बच्चन लगत मैं चश्मा में। आओ, देख ले, आया, आया तूफान, आया, आया तूफान। ओ भैया, किलकोटा है का? हाँ। अरे बुलाऊंगा है मोए, दद्दा की बारात जाई आज। हाँ। हाँ, दद्दा की बारात जाने हमारी सुराज में, चल ले भाई। अरे तोरो ब्याह भा नहीं, दद्दा की बारात फेर के जान लगी। अरे दद्दा की तबीयत खराब है यार, वो बीमार है, वो जब लो ब्याह नहीं होने, जब लो मोरी तबीयत सही नहीं होने। एक दिन हो तो गओ, अब दोबारा करवाओ दद्दा। अरे तो मैं का करूँ, तुम तो आज ही बारात चल ले, ठीक है? अरे ना, अपनो करवाओ। अरे हम वो चिटवा अब्बा से क्या ये था ना? हाँ, हाँ। आ जाइए, टोपी लेता आइयो तुम। हाँ, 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 चलो। अरे कक्का, राम राम। राम राम। अरे हमारे तना दद्दा को ब्याह हो रहा, सो बारात जाई, सो चल रहे हैं सब जने। हाँ। तुम्हारा दद्दा शर्म नहीं आई, बुढ़ापे में ब्याह करवा रहा हो। अरे तो का कहिए दद्दा, हमने तो कही थी कि मोह कर दे रही, मैं ब्याह लाख हूँ। तुम्हारा लाख हो, ब्याह लाख है ये तुम। हैं? अब वो का मोह करवा दो। अब देखो का तो तबीयत खराब है, वो बीमार है, जाने पट्टी ट्टी बांध का लगा लो, उन्हें कहीं लगा लो। तो कैसो डॉक्टर है भैया? वो जाने कैसो डॉक्टर होगा, तो जब ब्याह हुए जब होने सही। नहीं, तुम्हारा दद्दा तो शर्म नहीं आई बिल्कुल ही। का बताइए, तो आ जाइयो तुम, चलो, पहुंचो, हम उन्हें कह आई भैया, हम। हाँ, आवाज है भी, चलो। आओ। अरे, कहाँ जाओ रवि भैया? क्या बराते चल रहे हैं यार? अच्छा भौजाई, हाँ ने, तो अच्छी बात है फिर। टुल्लू, दतोन कै दिना से नहीं करी? 10 दिन। 10 दिन है। बेटा, और ना करियो है ना, मिले बुंदेलियो समय, भलो। अब ना करियो, एक महीना नहीं करने। अरे, स्कूल गए थे पढ़वे? हम नहीं गए। अच्छा, बिल्कुल न पढ़ियो है, जुआँ फरे। का दद्दा? अरे, जो हाँ। काम अचो। अच्छा। लड़का को तो तुम ब्याह नहीं करत हो, तो अपनो सोचन लगे। का भैया, तुमसे कीने पूछी और कीने कही कि हमारे परिवार के बीच में बोलो? तुम्हारे लड़का ने कही थी कि बारात में टोपी ले चलो दद्दा के लाने। आए तो दे दे, दे टोपी दे। लेकिन दद्दा जो साजो नहीं होता। कैसे नहीं हो साजो? तुम बुढ़ा तो गए हो, तुम्हें दोबारा ब्याह करने। वो कहाँ पे बुढ़ा गए? कहाँ हुआ दिखा तो? देखो तो खुतले धरे हो। अरे खुतले नहीं धरे, बिल्कुल खुतले नहीं धरे, ले देख। और तुम कहा तो टोपी लगाने हमें। तूफान को अमिताभ बच्चन लगत मैं। आओ। दिखा तो कौन है जो, देख। जो मूड़ का या खुदल का हो? ए, ते हल्ला ना कर, लुकर पुकर ना कर, ठीक है? टोपी देते हैं, और बारात में चल रहे हो तो चल रहे, ना चल रहे हैं तो पीरे चौन नहीं दे हमने। बता दो हमने। सही है, लड़का जा तो अच्छी ले आओ, तो एक दद्दू लो से ले आओ बोला। भैया, आओ, बउआ ने तो करवा दे ब्याह। आओ। अरे। आओ। चल, चल। चलो, आओ। आओ। अरे, टुल्लू आ, टुल्लू, ओ टुल्लू, तुम्हें नहीं जाना बारात? हमें जाने बारात, दद्दा, हमें जाने बारात। अब तुम्हें नहीं जाने बारात, भरे आई हुई, जाओ भीतर, जाओ, जाओ। का तमाशा मचवाओ दद्दा, तेने का नहीं मचवाओ। देखिए के आदमी क्या कहे, जी का भैया होते बुढ़ापे में ब्याह। नहीं, नहीं हो। ते जो बता होन देने के नहीं, नहीं तो मैं जात हूँ, भगो जा। टोपी का लगा हो तुम, लगो तो मूड़ में है। अरे, ओते नहीं लगो, बिल्कुल देख तो ना, देख तो, ओते कहाँ लगो, देख। वो तो है देख। बता, तोले बुढ़ापे में जवानी चढ़ी आई, तो कत लगो है, बता, लगो लो नहीं है। कहाँ लगो, का मुँह है ओते? ऐसो नहीं करवाने ब्याह यार, जो झूठो बोल के ब्याह करवाए। मैं भगो जा सो फिर। हाँ, हाँ, दद्दा, हाँ, करवा लो। बस वही बात मैंने बता दो। जमीन का है हमारे नाम नहीं भैया, तुम्हारे नाम है ना जमीन, तो अबे नहीं भगन देने हमें। अरे तो हम चलो भैया, आधी आधी करा भी, आधी आधी करा भी, आधी तो ना, आधी का दो, बार बार। दद्दा की शादी है। और कहाँ जा रही बारात? दद्दा की शादी है। का रे बिटिया इटिया देखी नहीं है, कौन गाँव जाने तुम ऐसा आए हो, नचन पहले लगे। आज मैं दद्दा की शादी है, आज मैं दद्दा की शादी है, आज मैं जाने कहाँ है, कौन गाँव? तुम्हें तो कहते बारात है, चलो कहाँ है मोड़ी, हमें का पतो? और तुम लवाए कहाँ जात मोए, हैं? कहाँ लवाए जात तुम भाई? मैं भगो जात ले। हाँ दद्दा, दद्दा, हम सोच ही दे कछु। दूसरन के नाव करा दे हो 5 एकड़ जांगा बा। हाँ दद्दा। आओ। डोकरिया तो मिली नहीं है, बताओ ले बारात जान लगे। कछु तो उपाय करने नहीं दे, भगे जा तो जमीन की जल्दी कर भाई, जल्दी कर, हाँ। जल्दी कर, अपनी गर्लफ्रेंड ना लगाने पर है फोन, हमें मुस्कान ही है लगाने पर है। दद्दा की शादी है, आज मोरे दद्दा। आ गई जान तो। आओ, हम आ गए। चलो शादी किते है? ब्याह हुई के लाने तैयार हैं, देखो। हमाओ होने ब्याह, हमाओ। का कह रहे तुम? इनसे हुई शादी हमारी? और तो का है, हम इन्हीं के लाने तो बुलाओ तुम्हें। पागल समझ रखो का हमें बिल्कुल? दद्दा हमारे, देखो हमसे ब्याह करने जैसी दद्दा से करने। हमें तुमसे ब्याह करने, वो बुड्ढा से करबे का हम ब्याह? बुड्ढा कीने कह दो रे, बुड्ढा कीने कह दो रे, बुड्ढा कीने कह दो। हाँ, तुम तो जवान हो, 16-17 साल की लड़का। उम्र है 55 की, दिल है 55 को। अबे कर ले हूँ दो ब्याह, कह दे उठे बिटिया से। हाँ, इन्हीं से करने ब्याह। नहीं करने, बुड्ढा शादी, पागल हो गए का? ओ, 20 बीघा जमीन तुम्हारे नाम करवा दे, 20 बीघा। हमें नहीं जाने को जमीन, हमें तो वही से करने। कह रहे, जो बताते हैं, जब बिटिया सी ले आओ मोरे लाने, जा सही नहीं है, जा हल्की है। मोरे चाने बाल बच्चन भाई का बाल बच्चो हो संगे। बुढ़ापा, बता दो नहीं तो मैं नहीं तो हम आए जाएंगे। हमने कह दिया, हाँ, हमें नहीं जाने। मैं जात हूँ 5 एकड़ करा के आओ गृहस्थी। हाँ। हाँ, हाँ। ए, हम कर लो ब्याह, जान। हमें नहीं करने को संगे ब्याह। ए, हमें ई के संगे नहीं करने, हल्की सी है। अब की संगे करने से कुतिया ले आवे का? ए, कुतिया न ले आ, मैंने बता दा हो, मैं जात हूँ, मैं जात हूँ, मैं जात हूँ। पगला नो, ये बीमार है, बंगाई डॉक्टर ने बताओ कि जब ब्याह हो जाए, जब सही हो नहीं है। ऐसा नहीं होता, तुम तो सही हो। सांस भरत हमारी बस, सांस जब ही सही तो होने कर लो ब्याह, का है? हम मार डारे, हमें नहीं करने ब्याह बुड्ढा के संगे। ए, मोय छोड़ो, मैं तो जात हूँ। मैं छोड़ो, मैं नहीं रहने। अच्छा, तो तुमने धोखा देवे के लाने बुलाओ तो हमें इते, है ना? अब जो धोखा का तुम्हें करती, हमें ब्याह करवाने, ब्याह हम ना करवा रहे हो तो बताओ। धोखेबाज तो तुम पहले ही से थे, लेकिन जो नहीं पता तो तुम इतने नीचे गिर जाओ। अरे तो देखो, ब्याह तो ब्याह ही हो, दद्दा बताओ, करवा लो, तुम्हें नहीं से करवा लो। ए, तुम तो करवा दियो दद्दा से ब्याह। ते धोखेबाज है, ते करू के संगे हम कहबी, जब कहबी त तने ऐसी होए बा, तने के तने 50-55 की, हमारी उम्र की। धोखाधड़ी करके बुलाओ तुमने हमें। बता दो, मैं तो जात हूँ, नहीं तो। कहूँ लगो जी, कहूँ। दद्दा करवाई दे ब्याह, कर लो तुम। नहीं। हम एक डंडा से तुम्हारा ब्याह करते हैं। एक काम करो, अपनी बहू से करवा दो इनको ब्याह। हमारी बहू तो मर गई। तो हम मताई से करवा दो इनको ब्याह, करवा दो इनको। तुम जाओ, ये बारात नहीं आने भाई, जाओ, जाओ, बारात नहीं आने भाई, जाओ। पहले फोटो मंगा लाइए, पहले फोटो मंगा लाइए। करवा दो इनको ब्याह। हमारे पापा हैं, अभी मार डारे तुम्हें। करवा दो, करवा दो, ब्याह। सही हो जाए, सही हो जाए, ब्याह हो जाए। ले चलो, ले चलो। हाँ, चलो दादा। ले चलो। धोखेबाज थे, धोखेबाज ही रहो और आज के बाद हमें फोन न लगा दे, समझे? एकदम वो कटवा लेते। अरे, बहू को आवे से पहले ही मार रही रे। अरे, हाँ, इधर हाँ। हाँ, हाँ, हाँ। एकदम अटैक आ रहा होगा। अरे, हो जाए दादा, हो जाए, घरे चलो, घरे। हो जाए दादा, हो जाए दादा, हो जाए दादा, सही। हाँ, हाँ। रुको, रुको, तुम रिश्तेदार से देखा, पूरे रिश्तेदार आए, देख बे तुम्हें। रिश्तेदार आए? हाँ। रिश्तेदार? हाँ। रुको, छोड़ो, छोड़ो। सही हो गया। मैं तो सही हूँ। चलो तो दादा। देख भाई, आ गए। मारो, मारो, आओ, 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 जल्दी, हाँ। गला मारो टोकरा। सही जगह, सही जगह। आ, घर, चल, मार, मार।